ए जी चली रहो ससुरारी रो सारिन का शादी के साल गिराई बेगली। हम ना जाए बे दादा ना तो फिर बोला के ले जाके हमारा इज्जत के बोर तू लगवाई बू। धरी बेग चली धरी रो इज्जत की ओर लाग जाता ना हो हम बे बाबू से पूछले ना जाए, बाबू कहिए तबे जाए। ठीक बा चली पापा से पूछ के चलम। चली ली आई मुड़ी पे बेग धारी ली। ओह माय गॉड चली भौजी हो का दौर बबुआ, एक दो दिन में धान के बोवनी खत्म हो जाता तब बाबू के ले जाए अपने साथे कमाए। माही रे ठीक बा ले जाए का बाबू। अब बाबू रे वहाँ के गोल बैंक ट्रैक्टर से खेत जोतवावे धान बोवे खातिर का कोनो बात बा हाँ बताओ। हमार मौगी कहतिया जे चलो हमारा नई है का कुछ पड़ल बा का सरिनिया के हमारा हां दुकवन गिरोह ये तो गिरोह का होला रे। सदिया के एक साल बाद में ना मनावल जाला शादी के गिरोह। ए लवड़ा कापू उ गिरोह हो शादी के साल गिरोह कहला लोग हाँ उ है शादी के गिरोह चाहे गिराव है भइल ओही में जाए के बा। ए भौजी थोड़ा जाए देना तो माथा चाटी दुनिया भर के जाए दो कोई तो बुला के ले जाओ। माही रे का बाबू रे तो बाबू गइल बड़े खेत में आ चाचा के लगवा बैठ के ते का धीरे धीरे बतियावो तारे उनका से कहीं भागे के विचार तोरा चाचा के नहीं का बकलोला हुआ यहाँ के तो कहत नहीं कि धान उन बोआ जाला तो हम बाहर जाए रे ते हमरा माथा मन चाट अइले बेग धर जो अपना ससुराल जो और आई आप चपाटे के चपाटे रहो। ठीक बा माई जाता नी हम। ठीक बा जा माई गोल लागता चाचा गोल लागता नी। नहीं पीछे से गोल लगल जाला कि आगे से गोल लगल जाला सब बकलोले हुआ। अच्छा आगे से गोल लागे के बा। हां चाचा गोल लागता नी। माई ए को कौन गोल लगाई रे माई के हाथ टूट गई नीचे पैर पे गोल लगला कि हे पे गोल लगला चल पैर पे गोल लग तो गोल लागता नी माई। हाँ ठीक बा जूता निकालो तब गोल लागे। अच्छा ठीक बा हम मान लो को गोल लागल जाई जो लेके जो कर बोला के लेके जो ले जा जो चली चली रहो तो साड़ू भाई आइलन मोटरसाइकिल लेके चली। ठीक बा चल। ए मेहरारू बोली ई कौन भाई हउआ न हमार हो। इधर साड़ू भाई है हमारी झाड़ू भाई हउआ। झाड़ू भाई कहल जाला कि साड़ू भाई कहल जाला। साड़ू भाई प्रणाम। ए महाराज जी हेंगा कौन प्रणाम पति होला ए 2025 में ई चलल ह। ए महाराज रउआ बड़का बानी हम छोट बानी हम रउआ के प्रणाम करब तो कहत का बानी कली तब प्रणाम साड़ू भाई गदावती भव। महाराज ई कोनो आशीर्वाद है कुल मेहरानू के आशीर्वाद दिहल जाला मर्द मानुष के ही आशीर्वाद कहल जाला खुशी रह। भाभी जी रउआ ये सिखौले बानी पता न रउआ केंगा ये बकलो चपाट पर रह गइल बानी। आओ साड़ू भाई बैठ चलो। अब मेहरारू बैठ। मेहरारू तू है जुग बैठ हम आगे बैठा तानी। तो लइका बानी चुकी बच्चा बानी के आगे बैठे हेजी बैठी ना हम आगे बैठ चल हेजी बैठी ना हम आगे बैठ देखा तारा भाई हम आगे बैठ। अच्छा केनहू बैठो लेकिन बैठो चलो मर्दे आगे बैठो चाहे पीछे बैठो कहीं बैठो चलो। हाँ तू बैठ पीछे तो लइकन खोन ये कार वो तरह मर्दे जाऊ कहती आज है पर बैठ चल। ठीक बा बैठो आवा आगे बैठो आवा बैठ मेहरारू तू आवा है पर बैठ। मेहरारू यहाँ तो घींचो ना तो करंट मार दी तो हमारे खानी यो करिया हो जाए है। लोग यहाँ पाउडर पोत के घूमे भाग मार दो तू नहीं
दुनिया में बहुत मरद देखनी तारा ऐसा मरद के माने बादे होई देखे बैठो चलल जा छुअला से का करंट मारता है दो बेग बेग दो बैठो मेहरारू पाछे घुस को हमू बैठी देखबू हमरा पेटवा में खोदतिया हमरा पेटवा में सारिन खोदी तो सारी ने तो एक बार खोदी लेला से तो का हो जाए यही कमारी नु हम ना आवत रहमी तो तू हमरा के लिए बोला के हमरा इज्जत के ओर लगौलस नु तो ठीक भइल के हमरा ढोरिया में ना खोदलस पेटवे में खोदलस हमरा के खोदलू आ वो लखना अपना जूजा के खोद के हमरा के देखाव ना मार मुझे कहू हमर जीजा है कि मरद ए भाई हां तू मरद हउआ का हो तारा हम छाका लौकतानी का ए मर्दे हम त यही बर देखतानी तारा के जे मरद खानी नहीं खलऊ क केगा लौकतानी ए मर्दे हमरा तो देखे से ठीक हौ खोजनिया घूम हम मरद हई का हो चुपचाप रही रहो अपने जी बकलोलाई मत दिखाई चुपचाप अपना सारिन के पहले हैप्पी एनिवर्सरी बोली साली जी रौरा शादी के साल गिरोह के छिनार को हो ई हाथ मिलाई चलो जी पानी पी ले चलो जी पानी पी ले छोड़ी है का पकड़ ले